मरिया काले जाला हो पिया अब बारी बाबू मरिया काले जाला। और हरियर बासवा के दुनिया बनवल काले जाला हो पिया हरियर बासवा के दुनिया बनवल काले जइबा हो पिया काले जाला हो पिया काले जाला हो पिया हम जाई कैसे बहुत सुंदर पुष्पहार पिया नीरा मोहिया भइले दुनिया कहरवा भेजले पिया नीरा मोहिया भइले दुनिया कहरवा भेजले होराई में माने लामी जाई हम जाई कैसे दुनिया हम जाई कैसे बाबूजी और हमारे राजकिशोर गुरुवर साहब भी एक सुंदर सा था और साथ में पुष्पहार और बहुत बहुत तरह से सम्मानित कर रहे हैं रघुंदर सिंह गायक को, जिन्हें बहुत बहुत धन्यवाद और बहुत बहुत बंदगी है।